तो आज फिर एगो वीडियो लेके हमनी के आइल बन जा आप सबके बीच में। वह पावर स्टार पवन सिंह के फिर एगो नया गाना होता VYRL भोजपुरी चैनल से, जो गाना 24 मई के रिलीज होके वाला बा। और आप सब एक बार जरूर देखी और ढेर सारा प्यार दी। से भी ट्रेंडिंग पे गाना चलता हमनी के पीछे का साड़ी से ताड़ी, वही तरह का ट्रेंड नंबर पूरा वर्ल्ड में एक हिंदी गाना बाटे, जिंदगी पहले का बाटे, जिंदगी 2 एल्बम के नाम बाटे। क्या कहना चाहते हैं इस गाने के बारे में आप? गाना म्यूजिक बहुत मस्त लगल, ज्यादा ना थोड़ा बहुत सुने के घड़ी मिला था, लेकिन म्यूजिक बहुत मस्त बा। श्रोतागण से अनुरोध करो कि ये गाना के ऊंचाई तक लेके चली, वर्ल्ड नंबर 1 में आवे के चाहिए। पवन सिंह के गाना बहुत बढ़िया गाना बा, श्रोतागण सुनिए तो बहुत अच्छा लगी। परिवार में सुने लायक भी गाना बा, ऐसा लिखे कि परिवार में सुने लायक लिखे, बहुत बढ़िया गाना बा। हिंदी सॉन्ग बाटे, इंटरनेशनल सॉन्ग बा, ऐसे हमनी कह देंगे कि इंटरनेशनल ट्रेड नंबर 1 पे करके रखल जाओ और ढेर सारा पावर स्टार के प्यार दुलार दिहल जाओ। 24 मई के VYRL भोजपुरी वायरल से चैनल से रिलीज होके वाला बा। तब तक से टीजर देखी, टीजर के भी ट्रेंड में लाई और टीजर भी देखी, ओकर बाद साड़ी से ताड़ी एकरा के भी देख के ट्रेंड पे बरकरार रखी। ढेर सारा प्यार असली पावर स्टार पे बनेले रही। फिर हमनी के नया अपडेट लेके आवत रहो हम बीच में। हमनी के गुजारिश कर कि फिर जिंदगी 2 एल्बम नाम बाटे, VYRL म्यूजिक से टीजर आउट बाटे, एक बार टीजर देखी और 24 मई के फुल वीडियो देखे के मिली हिंदी सॉन्ग जिंदगी 2। 24 तारीख के नंबर 1 पे गाना ले आई जा। साड़ी से ताड़ी के तब दबा के प्यार दी ही सब है महाराज। पवन भाई के रोरा सबके प्यार के जरूरत बुढ़ियो दुलार के जरूरत बा। प्यार दुलार अपन बनैले रही, तनी तनी हमनियों के तनी मनी हमनियों पे चाहिए, बस एक क्या भी पहना हमनियों पे भैया। तब तक के लिए नमस्कार। फिर नया अपडेट लेके आएंगे। जिंदगी 2 VYRL म्यूजिक पे टीजर आउट बाटे, आप सब देखी, ट्रेड में लाइक टीजर। जय हिंद, जय भारत, जय भारत।